जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। छत्तीसगढ़ी म देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। बोरे बासी ले श्रम के सम्मान, मुख्यमंत्री ह मजदूर दिवस पर किस बासी खाए के अपील, कहिन गजब विटामिन भरे हे छत्तीसगढ़ के बासी म। रायपुर के मेकाहारा म अब जटिल नेत्र रोगन के घलो उपचार, नेत्र विभाग ला पांच नवा उपकरण मिलिस, स्वास्थ्य मंत्री ह करिन लोकार्पण। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बेंगलुरु म भारत के पहली सेमिकॉन सम्मेलन के करही उद्घाटन। बंगाल म चुनाव बाद हिंसा के पीड़ित दिल्ली म कैंडल मार्च निकालही और राष्ट्रपति गृह मंत्री ले मिलही। प्रधानमंत्री मोदी 3 दिवसीय वैश्विक पाटीदार व्यापार सम्मेलन के वर्चुअली करही उद्घाटन। यूपी के अयोध्या म मस्जिद के सामने आपत्तिजनक चीज फेंके के मामला म सात आरोपी ला करे गिस गिरफ्तार। राज ठाकरे ला औरंगाबाद म 1 मई के सभा करे के मिलिस अनुमति, लेकिन मानना होही 16 शर्त। यूपी के सीएम योगी 3 मई के उत्तराखंड म स्थित अपन गांव जाही, मां ले भी कर सकत हे मुलाकात। आईपीएल म पंजाब किंग्स और लखनऊ सुपर जायंट्स के बीच आज खेले जाही मुकाबला। दिल्ली म कल अउ भीषण होही गर्मी, मौसम विभाग ह जारी करिस ऑरेंज अलर्ट। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।